अस्सलाम वालेकुम। मैं हाँ तुहाडा अपना ब्रो ते तुसीं देख रहे हो मेरा चैनल ब्रो व्लॉग्स। ते अज असीं लाउण जा रहे हैं स्मोक अलार्म। यह साडे कोल हीट अलार्म आ गया। सो यह साडे कोल दो आ गए स्मोक अलार्म। एक हाउस दे विच लाइक फ्लैट दे विच एक हीट अलार्म तो 200 स्मोक अलार्म चाहिए होंगे। अगर अप एंड डाउन स्टेट हैगा सो फिर 4 चाहिए। सो असीं हुण इन्हां दी प्रिपरेशन कर लांगे। कनैक्टर ब्लॉक, बेस, दो स्क्रू कर लांगे टाइट। दोनों साइडों पे इस तो बाद असी ओपन करांगे हीट अलार्म। इहदा कनैक्टर कट के असी कनैक्टर ब्लॉक च वायरां फीड कर लेंगे। सेम तिन्ने ही इदां करांगे असीं पहले। उस तो बाद असीं इन्हां नूं सीलिंग दे उपर हैंग कर लेंगे। कवर लाना जरूरी है। बैटरी ऑन कर लेंगे, पेपर कढ़ांगे बाहर। बैटरी होगी डायरैक्ट। सो हुणे रेडी है। इदां असीं तिन्ने कर लेंगे पहले प्रिपेयर। उस तो बाद असीं इन्हां नूं सीलिंग ते करांगे स्टिक। फिर असीं इन्हां नूं करांगे टेस्ट। लो जी, वायरां असीं कालियां हैगियां कनैक्टर ब्लॉक दे विच कनैक्ट। सो सेम इदां ही तिन्ने ही असीं पहले यह कनैक्टर ब्लॉक प्रिपेयर कर लांगे। हुण असीं सीलिंग दे उपर पहले बेस लावांगे। बेस स्क्रू कर लेंगे असीं। उस तो बाद वायरां स्ट्रिप करांगे तो फिर असीं कनैक्ट करांगे। सो देखते हैं। एक स्क्रू तो गया लग तो लग गया स्क्रू। मेक श्योर कर लो कि अच्छी तरह स्क्रू लग गए हों क्योंकि लूस ना हो। वायरां कर लेंगे स्ट्रिप। अर्थ कर लेंगे आपस ट्विस्ट कर लेंगे। सो उस तो बाद असीं इहदे ते अर्थ स्लीविंग पावांगे।
ਵਾਇਰਾਂ ਸਟ੍ਰਿਪ ਹੋ ਗਈਆਂ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਕਨੈਕਟਰ ਬਲੋਕ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਸਮੋਕ ਅਲਾਰਮ ਦਾ ਕਨੈਕਟਰ ਆਲਰੇਡੀ ਕਨੈਕਟ ਕਰਕੇ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ। ਸੋ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਕਨੈਕਟ ਕਰ ਦਾਂਗੇ ਹੁਣ। ਸੋ ਫਸਟ ਆਫ ਬਰਾਊਨ ਕਨੈਕਟ ਕਰਾਂਗੇ। ਬਰਾਊਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਹੈਗੀ ਆ ਮੇਨ ਵਾਇਰ ਲਾਈਵ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਕਰੰਟ ਆ ਰਿਹਾ। ਸੋ ਇਹ ਦੋ ਗ੍ਰੇ ਵਾਇਰਾਂ ਹੋ ਗਈਆਂ ਇੰਟਰਲਿੰਕ ਕਰਨ ਵਾਸਤੇ। ਸੋ ਇਹ ਜਾਣਗੀਆਂ ਸੋ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਡੇ ਕੋਲ ਆ ਗਈਆਂ ਬਲੈਕ ਵਾਇਰਾਂ ਨਿਊਟਰਲ। ਸੋ ਅਸੀਂ ਨਿਊਟਰਲ ਐਡ ਕਰ ਦਾਂਗੇ ਬਲੂ ਦੇ ਨਾਲ। ਸੋ ਪਰ ਹਮੇਸ਼ਾ ਹੀ ਬਲੈਕ ਨਿਊਟਰਲ ਹੋਏਗੀ, ਬਰਾਊਨ ਹੋਏਗੀ ਲਾਈਵ, ਇੰਟਰਲਿੰਕ ਹੋਏਗੀ ਇੰਟਰਲਿੰਕ। ਐਰਥ ਸਲੀਵਿੰਗ ਪਾ ਦਾਂਗੇ ਐਰਥ ਵਾਇਰ ਦੇ ਉੱਪਰ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਕਰ ਦਾਂਗੇ ਇੱਕ ਕਨੈਕਟਰ ਬਲੋਕ ਦੇ ਵਿੱਚ ਕਨੈਕਟ। ਸੋ ਸਾਡਾ ਕਨੈਕਟਰ ਰੈਡੀ ਹੈ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਨਾਈਸਲੀ ਇਹਨੂੰ ਬੇਸ ਦੇ ਅੰਦਰ, ਜਿਹਦੇ ਟਰਮੀਨਲ ਹੈਗੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹੈਕ ਕਰ ਦਾਂਗੇ ਨਾਈਸਲੀ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆ ਜਾਏਗੀ ਇਹਦੀ ਸਮੋਕ ਅਲਾਰਮ ਦੀ ਬੇਸ। ਸੋ ਸਟਾਰਟਿੰਗ 'ਤੇ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਬੇਸ ਦੇ ਉੱਪਰ ਦੋ ਸਕਰੂ ਟਾਈਟ ਕੀਤੇ ਸੀਗੇ ਉਹਨਾਂ ਉੱਪਰ ਚੱਲ ਗਈ ਆ ਇਹ ਬੇਸ। ਤੋਂ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹੁਣ ਟਾਈਟ ਕਰ ਦਾਂਗੇ ਫੁੱਲੀ ਇਸ ਬੇਸ ਦੇ ਨਾਲ। ਇਹ ਬੇਸ ਹੋ ਗਈ ਰੈਡੀ। ਹੁਣ ਸਾਡਾ ਆਏਗਾ ਸਮੋਕ ਅਲਾਰਮ ਇਹਦੇ ਉੱਪਰ। ਇਹ ਸਮੋਕ ਅਲਾਰਮ ਆ ਗਿਆ ਸਾਡਾ, ਅਤੇ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਕਰ ਦਾਂਗੇ ਕਨੈਕਟ। ਕਨੈਕਟ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਮੋਕ ਅਲਾਰਮ ਨੂੰ ਅਸੀਂ ਬੇਸ ਦੇ ਉੱਪਰ ਸਟਿਕ ਕਰ ਦਾਂਗੇ ਨਾਈਸਲੀ। ਲਓ ਜੀ।